तो देखिए रोशनी क्या कर रही है यहाँ पर। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो चलो संगवारी हो, रोशनी का का करत हे, चलो आप मन ला बताबो संगवारी हो। अउ संगवारी हो, आज आप मन के जतका भी हमर आसपास गांव हे, दुआपाली, मुंदा, जम्मारी, अमरकोट, तेंदूमुड़ी, जतका भी मोर नूनपानी गांव के पास में गांव हे, चकरदा, बासी, जतका भी, त आप मन के गांव में कुछु भी सामाजिक कार्यक्रम, कुछु उद्घाटन, भगवान के, राधा कृष्ण मंदिर, कुछु भी उद्घाटन सुद्घाटन, बस बिहा छोड़ के, पर्सनल काम छोड़ के, अगर कुछु भी कार्यक्रम होथे त आप मन मोला कमेंट करहू पहली से, काबर मोला जानकारी नी मिले त मोला गम भी नी मिले। ओकर बाद वीडियो बनावे में चल दूँ, मोर समय मिले जहूँ भाई, बाकी आप मन जानकारी बस मोला दे दे रहो। कुछु भी रामायण सामायण कथा, कुछु कार्यक्रम होथे, कुछु अउ होथे, कुछु मंत्री आथे अउ कुछु आथे, कुछु होथे, कुछु भी होय सामाजिक वाला, त आप मन जरूर से जरूर मोला कमेंट कर दो, पहले से पहले जानकारी रही त आप मन ला। तो चलो रोशनी का करत हे आप मन ला बताथन। ते तो हमर घर में बिहने बिहने दू दू झी लड़का आ गए हे, कैसे करत? ए जगह हमर खाना पीना चुरात हे, बरबट्टी सब्जी काल के मार्केट गे रहे तो लाए रहे हूँ। आही दे, बाकी मार्केट वाला वीडियो आप मन ला अभी मिले नहीं है, बाद में मिलही धीरे से। आए जे का करत देखत हे जगह। ये दे खाना हमर पकत हे। हाँ, उसने राखे रहा। दोनों मस्ती करत हे भाई, हमर आके दे दोनों लड़का। भैया ला? हाँ, गंदा लड़का। अउ जगह। अउ चेक। अउ जगह। ये दे दे, लड़की बाकी दिखा था। बेनी तो है तुम्हारे बड़े वाला बेनी। ए, दे, ए, जा रे। त संगवारी हो, आज के सब्जी हे संगवारी हो, बरबट्टी अउ टमाटर मिक्स हे अउ भात। आज बस अतकीच हे, चलो खाथन। त संगवारी हो, मोर खाना पीना होगे जी संगवारी हो। आए दे रोशनी खात हे दे, अहू भिड़ गए खाए बर। त चलो हमन के तो खाना पीना हो ही गे हे, बने रहो आप मन। त संगवारी हो, अभी 9 बज के 46 मिनट हो गए संगवारी हो। बस एडिटिंग में लगे हो संगवारी हो। आप मन ला पता हो, वीडियो देख के आए हो अगले पिछले दिन के वीडियो में कि मैं बगईजोर, बरतिनडीह, बालसी गे रहे तीन ठा गाँव, त 3 दिन के वीडियो बनाए हो। तो अब एडिटिंग करना पड़ही भाई, एक दिन में दो ठे एडिटिंग करे सकथों, दिन भर में ज़्यादा कुछ नहीं सको। त अब मोला बिहा में जाना है, अब बिहा में समय नहीं मिले एडिटिंग करे के, ब्लॉग शूट तो कर लो, एडिटिंग करे के समय नहीं मिले एडिटिंग करे के। त वही ला अभी लगे हूँ मैं, फिलहाल अभी 2-3 दिन से अभी लगे रहूँ एडिटिंग पर। एक एक ब्लॉग डेली एडिटिंग कर, दो दो ब्लॉग एडिटिंग करना पड़ही। एक तो रोज अपलोड करहूँ ते ब्लॉग, अउ अलग से वो ब्लॉग जो गाँव के रहते कर। त रोशनी ये जगह काय कराथे देखो, अपन ला बता। तो देखिए रोशनी क्या कर रही है यहाँ पर, पसरा बगराई हुई है सरसों। उस दिन दुर्गा पाली गए थे तो वहाँ पर हम लोग दे दिया सरसों का, सरसों दे दी है खाने के लिए, फोरन देने के लिए। तो यहाँ पर रोशनी अभी सरसों को अच्छे से निमार रही है, पछन रही है, साफ सुथरा कर रही है। कैसे रोशनी? अब मैं इधर एडिटिंग कर रहा हूँ, ये अपना काम में लगी हुई है। सती सावित्री मुझे कुछ नहीं बोलती है, कुछ नहीं बोलती है। देखिए, पूरा सपोर्ट करती है जी। एक आध समय ऐसे आ जाता है ना, तो दिमाग गुल हो जाता है और ना कुछ सपोर्ट ही नहीं करती है। बाकी अभी के समय में बहुत अच्छी सपोर्ट कर रही है। कैसे रोशनी? कैसे टेटका कस मुड़ी ला डोलात हे जी। बड़े लागथे ना, आधा छत्तीसगढ़ी, आधा है हिंदी। यही तो चलथे मोर ब्लॉग में, मिक्स मिक्स, कुछ हट के होना चाहिए। तो चलो फिर से हम एडिटिंग में लगथन। कैसे संगवारी हो, बोर हो जाथा का जी? मोर वीडियो ला देख देख के बोर मत हो जी। कुछ न कुछ नया करे बर मैं फिराक में सोचत रहत हूँ आप मन बा, कुछ न कुछ नया करूँ सोचूँ, ताकि आप मन खुश रहो, अपन मनोरंजन। तो संगवारी हो, जैसे जब बाहर में शूट करत रहे, तो हम बीच में फोन आगे मोर साढ़ू के, तब फोन ला रखे लग गई जी, तहन ए हो गए नाले। तो अभी फिलहाल ते घर आ गए हैं, रोशनी बुलात हे नहाए बर, सेहरा में जब खाली होथे नहाना पड़थे, काबर हमार फैमिली बहुत बड़े हे, आप तीन चार हम छोटे भाई हे, हम मन हन तीन भाई, फिर पापा मम्मी सब कुछ। तो अभी खाली हो गए फिलहाल, तो रोशनी बुलात हे नहाए बर, तो हम चलथन, बस आप मन बने रहो, जैसे नहा के आथन फिर आप मन बा गोठियाबो। अउ आधा से ज्यादा एडिटिंग हो गए हे आज के, थोड़ा बहुत और बचे हे, फिर एक ठे एडिटिंग कंप्लीट हो जाही। तो संगवारी हो, ओतका टाइम नहाए बर गए रहे, नहा धो के आके रेडी होके देखो, पैंट शर्ट कहाँ के जी? कहा डारत हूँ मैं, कहा डारत हूँ, कहा डारत हूँ जी। ये खाली ये दे अंगोछा कथे का आय, गंजी बनियाई कथे का आय, इला पिन ले हूँ अभी। और खाना पीना भी खा ले हूँ आके सीधा। और रोशनी भी खा डारे, वो भी ये दे आके खा के सूते हे, लेट गए हे। और महू चलो सुतथन जी, और थोड़ा बहुत एडिटिंग अउ करत रहे हूँ खा पी के। तो ठीक है, हम आराम करथन, फिर आप मन ला मिलबो। आज एडिटिंग, एडिटिंग, अभी 3 दिन एडिटिंगेच करहूँ खाली दिन गाँव के। अच्छा से अच्छा कुछ धमाकेदार मिलही आप मन ला। 9 तारीख की स्टार्ट होही भाई, मैं 8 तारीख के बोल रहे हूँ का जान, बाकी 9 तारीख, 9, 10, 11, 3 दिन ला आप लोग धमाकेदार वीडियो मिलही गाँव के। करतीन डी, बगईजोर और बासी के धमाकेदार, धमाकेदार वीडियो, है ना? तो आप मन चैनल ला सब्सक्राइब करके रखू, तभे देखे पाहू या नहीं पाव देखे बा। तो चलो आप मन बने रहो मोर चैनल में। तो संगवारी हो, अभी के राउंड होथे संगवारी हो, 5 बज के 53 मिनट संगवारी हो, 6 बजने वाला है संगवारी हो। अभी 2-3 दिन आप मन ला शॉर्ट वीडियो देखे बर नहीं मिले, काबर वीडियो एडिटिंग करत हो, तीन चार ठो ब्लॉग एडिटिंग करत, कुछ नया एडिटिंग करत, धमाकेदार आप मन ला कुछ धमाकेदार देखे बर मिलही। ओकर बाद अभी मैं शॉर्ट वीडियो नहीं देत के, शॉर्ट वीडियो में भी समय लगथे 2-3 घंटा, ठीक है। तो अभी के राउंड बताए हूँ, अभी के राउंड ला। तो इधर रोशनी अभी का कर रहा है, देखो इधर का करत हे इधर? भाजी रहा ना। ये देखो का भाजी है? प्याज भाजी, करमत्ता भाजी। प्याज भाजी और करमत्ता भाजी अभी रोशनी रांधत हे, रांधत कुटत हे, समझ या संगवारी हो। अब का करूँ? तो मुस्कुरात हे, देखो रोशनी है। तो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो, ठीक है। एडिटिंग, अभी एडिटिंग अउ करना है सर, बहुत थोड़ा बहुत बचे हे, फिर कंप्लीट हो जाही, ठीक है। तो संगवारी हो, अभी के राउंड 7 बज के संगवारी हो, 7 बज के संगवारी, 7 बज के संगवारी हो, 7 बज गए? 8। 7 बजे, 7। 8। अउ संगवारी हो, डॉक्टर जग गे रहे हूँ, मोर गोड़ पीरा जानत तो हल्का हल्का दर्द हे, त गरम पट्टी लगवाए हूँ। ए दे, ए दे, देखो गरम पट्टी। तो डॉक्टर केहे हे, 5 दिन ला पानी नहीं भिंजोना हे ओमे, त अभी तो नहीं भिंजों मैं, हाँ। त अब ऐसे च नहाबो जैसे तैसे करके, नीचे में पानी देना नहीं। टांग के, पैर टांग के, हाँ, वैसे नहाना है। पैर ला टांग दही अउ तो ठीक है, अब तो खाना पीना खाबो और रतिहा होई गे हे, और वो एडिटिंग तो पूरा हो गए, मोर कंप्लीट हो गइस, बगईजोर के एडिटिंग कंप्लीट हो गई। ठीक है, तब तक फिर से एडिटिंग करे लागही, वीडियो बनात हन तेला डबल वीडियो हो गया आज के एडिटिंग करे। तो बस आज के लिए इतना ही। अगर वीडियो पसंद आए हो तो वीडियो को लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना। सब्सक्राइब करना मत भूलना, ठीक है। तो चलिए मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय। बाय।